तो किसी प्रकार सज्जनों, नखतबना रा कलजुग रे मांई परचा है, परचा रो कोई पार नहीं है सज्जनों। सुणण आळो सुण नहीं सके, गावण आळो गाय नहीं सके, इता ई धणी री महिमा है, परचा है, कोई पार नहीं है सज्जनों। तो एक परचो सारंडा धाम रो, प्रेमी सज्जनों, एक साचो परचो है सज्जनों, प्रेमी सज्जनों, तन मनो सुणिया। धोराबास रो परचो सज्जनों, तन मनो सुणिया। अरे सारुंडे रे धाम री तो महिमा रे गाऊं धणी म्हारा, धणी म्हारा। अरे सिद्धि म्हारा आओ, अरे सुणीजो रे ध्यान लगा जी। अरे सारुंडे धाम रो तो परचो रे केऊं सदा। अरे सुणीजो रे ध्यान लगा जी। अरे महिमा गाऊं धणी राव सोलंकी री ओ। अरे बीरा सुणीजो ध्यान लगा जी। अरे सुथारों की ढाणी बना धाम बणियो रे दादा। अरे गाम सारुंडा तो। अरे महिमा गाऊं सिद्धि राव सोलंकी री ओ। अरे बीरा सुणीजो रे ध्यान लगा। अरे साचोड़ी महिमा बना गाऊं सिद्धों री ओ। बोलो सारुंडा धाम की। इसी प्रकार प्रेमी सज्जनों, सुथारों की ढाणी बना रो धाम है सारुंडा गांव में, ऐसा चमत्कार है सज्जनों। तो श्रवण जी रे घरां देखो किसी प्रकार पान लाग जावे है। तो सज्जनों, पान लागोड़ो आदमी बड़ो दुखी हुआ करे सज्जनों। तो किसी प्रकार एक घर रे मांयने किसी प्रकार तीन तीन परचा दे धणी, कईं केवे। श्रवण जी रे घरां धर्मपत्नी उगमा देवी बणने किसी प्रकार देखो पान लागे और कईं सारुंडा धाम जावे और कईं बातों बणे देखो। अरे मास बांदरियो रे धणी म्हारा पवन परवाई दादा, दादा, दादा। अरे धणी म्हारा एरुंडे रो लागो रे जूनो दाव जी रो। आए। अरे मास भादरियो रे सिद्धि पवन परवाई दादा। अरे लागो रे एरुंडे रो दाव जी रो। अरे श्रवण जी धर्म पत्नी ने एरुंडो रे लड़ियो रे सदा। अरे सिद्ध दूजो रे पान सिद्ध मारा, लागो रे भंवर जी ने बीरूडा, लागो वो भंवर जी ने। अरे सिद्ध जावे तो मारे पूरा वो। अरे साचोड़ी मेमा सिद्ध गाँव रे नखतरी बीरूडा। अरे पगड़े मो लागो एरुनो भंवर जी। अरे बाइक चलावे तोने एरुडो रे लागो धणी मारा। अरे एरुडो रे लागो बड़ो भंवर जी। ओ सारुडे रोम री को महिमा रे गाऊं। अरे तीसरो रे पान बीरूडा, लागो रे मुंडा रो मने। अरे नैणियों में ढल ढल आयो नीर। अरे नखत बना री सिद्ध री धोम जावे धणी मारा। अरे हेलो रे सुनो रे नखत सिद्ध री। अरे मैं दुखियारी दादा शरण रे आया हो। अरे गाँव सारूडा भोदासी पर तोरे गाँव सदो। अरे बीरा सुनी जो रे मरी और मार जीजो। अरे साचोड़ी रे मेमा धणी गाँव रे नखतरी ओ। पिता सिद्ध महाराज की। तो इसी प्रकार सज्जनों, एक घर में तीन-तीन पान लाग गया, क्योंकि जूना धणी रा बोलियोड़ी चीजां तो को नकद छोड़े कोनी, 6 साल कोनी, 12 साल होई, वो तो करणी पड़े सज्जनों। कोई भूल जावे, मंदिर माथे टोली बोल दे कि हे बाप जी, म्हारे फलाणो काम हावळ हो गयो, थोरे हूँ खंडा री टोली नखा दे। और कई खोरो हा होवे जणो के हमें की कोनी बना गोड़ी, थोड़ी देखे नकद बना। और घर में ही पाछी पीड़ हुवे जणो भले पूछे कि हे बना, हमें कई कराओ। तो इसी प्रकार सज्जनों, ये नकद रो जो चीज बोल्योड़ी है, वो बिल्कुल करणी पड़े। तो किसी प्रकार सज्जनों, सुथार रो ढाणी नकद बना रो धाम, बठे जावे मोहन जी सेवा करे बना रा सच्चा भगत। बाने जाय पूछो कि बाप जी, घर में तीन-तीन पान लाग गया, ईरो कई इलाज कराओ। तो किसी प्रकार धणी री जोत करी और मोहन जी ने हुक्म हो कि भाई थोरे जोत बोल्योड़ी बताओ है नकद बना। तो के बाप जी, जोत तो बोल्योड़ी है। तो के बाप जी, जोत तो बोल्योड़ी है, पण हमें तो के भाई जोत करो बना री और थोरे बिल्कुल घर में ना शांति हो जावे तो थे जोत कर दे, नहीं तो मत करिया। तो किसी प्रकार साचो हुक्म होए धणी रो, कई बात बने देखो। अरे सेवक मोहन जी ने हुक्म रे हो दादा, दादा, दादा। अरे सीधी नखत री जोत भोला जी रो। अरे सेवक मोहन जी ने हुक्म रे हो नखतू। अरे सिखावणी जोत भोला जी। अरे जूनी रे जोत दादा बोल्योड़ी कही रे सदा, रे सदा। अरे मेहर करो रे नखतेश जी। अरे कृपा रे करो सिद्ध राव सोलंकी, हिलो रे सोमली रे। अरे सारू ने भोजासरो में परचो गाऊं। अरे मंगला राम जी रा पुत्र कही रे बिरुड़ा। अरे भंवर लाल बिण रो नाम जी। अरे सुलुण जात मोरी कही रे सोलंकी राजा। अरे हेलो रे सोमली रे बिगड़ो जी। अरे साजन करो नखतेश बनाओ। साचोड़ी मेमा बना गाऊं सजनों री ओ। अरे लिखीजोड़ा परचा रे बीरा, गावे रे मिरासी दादा। अरे सीजी गावे बनासकांठा रे वीर। अरे भूली ने चूकी से तो माफ कर दीजो बना। अरे मैं थोने सरीणो दूं। ओ सुथारों की धणी री मैं महिमा तो गाऊं। बोलो बबूता सत महाराज की। तो इसी प्रकार सज्जनों, तन मन ये धणी री कथा है। और एकदम मोहन जी कह्यो बिणो, इयां बिल्कुल शांति हो गई घर में, एकदम कष्ट पीड़ा सब दूर हो गई। और तन मनो आज धणी री जागरण दिराई। हर को कोडा हो धणी री बहुत बहुत धन्यवाद है। अन्न धन लक्ष्मी चौगुणा करे, धणी भंडार भरे। बोलो बबूता सत महाराज की।